स्वर्णगौरी स्तोत्रम वरां विनायकप्रियां शिवस्पृहानुवर्तिनीम् अनादनन्तसम्भवां सुरान्वितां विशारदां विशालनेत्ररूपिणीं सदा विभूतिमूर्तिकां महाविमानमध्यगां विचित्रतामहं भजे निहारिकां नगेशनन्दनन्दिनीं निरीन्द्रियां नियन्त्रिकां महेश्वरीं नगां निनादविग्रहां महापुरप्रवासिनीं यशस्विनीं हितप्रदां नवां निराकृतिं रमां निरन्तरां नमाम्यहं गुणात्मिकां गृहप्रियां चतुर्मुखप्रगभजां गुणाढ्यकां सुयोगजां सुवर्णवर्णिकामुमां सुरामगोत्रसम्भवां सुगोमतीं गुणोत्तरां गणाग्रणी सुमातरं शिवामृतं नमाम्यहं रविप्रभां सुरम्यकां महासुशैलकन्यकां शिवार्धतन्विकामुमां सुधामयीं सरोजगां सदा हि कीर्तिसंयुतां सुवेदरूपिणीं शिवां महासमुद्रवासिनीं सुसुन्दरीमहं भजे।